कनकलसत्कलसिन्धुजलैरनुषिञ्जटिते गुररङ्गभुवं भजति सखिं न शचीकुशकुम्भकटी परिरङ्गसुखानुभवं भवचरणं चरणं करवाणि लतामरवाणि निवासि शिवं जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते तव विमलेन्दुकुलं वदनेन्दुकुलं सकलं ननुकूलयते खिमपुरभूतपुरेन्दुमुखी सुमुखीभिर्सौविमुखीभिर्ते मम तु मतं शिवनामधरे भवती कृपया विमुतक्रियते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते अयि मयि दीनदयालु दयै कृपयैव तया शनिरव्यौ मे अये जगतो जगनने कृपयासि यथासि तथानुमिथासि ते यदुचितमत्र भवत्युररीकुरुता दुरुतापमपाकुरुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।